प्रकृत्यै नमः। ॐ विकृत्यै नमः। ॐ विद्यायै नमः। ॐ सर्वभूतहितप्रदायै नमः। ॐ श्रद्धायै नमः। ॐ विभूत्यै नमः। ॐ सुरभ्यै नमः। ॐ परमात्मिकायै नमः। ॐ वाचे नमः। ॐ पद्मालयायै नमः। ॐ पद्मायै नमः। ॐ शुचये नमः। ॐ स्वाहायै नमः। ॐ स्वधायै नमः। ॐ सुधायै नमः। ॐ धन्यायै नमः। ॐ हिरण्मय्यै नमः। ॐ लक्ष्म्यै नमः। ॐ नित्यपुष्टायै नमः। ॐ विभावर्यै नमः। ॐ आदित्यै नमः। ॐ दित्यै नमः। ॐ दीप्तायै नमः। ॐ वसुधायै नमः। ॐ वसुधारिण्यै नमः। ॐ कमलायै नमः। ॐ Thank you.
அழகிய மாநிலத்தில் அங்கத்தம் மாவழியில் திருவிழாயே ஆட்படுத்தாய் வழிகள் சொல்லாயே அடிமல கமலங்கள்
शान्तायै नमः। ॐ कामाक्ष्यै नमः। ॐ क्रोधसम्भवायै नमः। ॐ अनुग्रहप्रदायै नमः। ॐ बुधये नमः। ॐ अनघायै नमः। ॐ हरिवल्लभायै नमः। ॐ अशोकायै नमः। ॐ अमृतायै नमः। ॐ दीप्तायै नमः। ॐ लोकशोकविनाशिन्यै नमः। ॐ धर्मनिलयायै नमः। ॐ करुणायै नमः। ॐ लोकमात्रे नमः। ॐ पद्मप्रियायै नमः। ॐ पद्महस्तायै नमः। ॐ पद्माक्ष्यै नमः। ॐ पद्मसुन्दर्यै नमः। ॐ पद्मोद्भवायै नमः। ॐ पद्ममुख्यै नमः। ॐ पद्मनाभप्रियायै नमः। ॐ रमायै नमः। ॐ पद्ममालाधरायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ पद्मिन्यै नमः। ॐ पद्मगन्धिन्यै नमः। ॐ पुण्यगन्धायै नमः। ॐ सुप्रसन्नायै नमः। ॐ प्रसादाभिमुख्यै नमः। ॐ प्रभायै नमः। ॐ चन्द्रवदनायै नमः। ॐ चन्द्रायै नमः। ॐ चन्द्रसहोदर्यै नमः। ॐ चतुर्भुजायै नमः। ॐ चन्द्ररूपायै नमः। ॐ इन्द्रियायै नमः। ॐ इन्दुशीतलायै नमः। ॐ आह्लादजनन्यै नमः। ॐ पुष्टे नमः। ॐ शिवायै नमः। ॐ शिवकर्यै नमः। ॐ सत्यै नमः। ॐ विमलायै नमः। ॐ विश्वजनन्यै नमः। ॐ पुष्टये नमः। ॐ दारिद्र्यनाशिन्यै नमः। ॐ प्रीतिपुष्करिण्यै नमः। ॐ शान्तायै नमः। ॐ शुक्लमाल्याम्बरायै नमः। ॐ श्रियै नमः। ॐ भास्कर्यै नमः। ॐ बिल्वनिलयायै नमः। ॐ वरारोहायै नमः। ॐ यशस्विन्यै नमः। ॐ वसुन्धरायै नमः। ॐ उदाराङ्गायै नमः। ॐ हरिण्यै नमः। ॐ हेममालिन्यै नमः। ॐ नलधान्यगर्यै नमः। ॐ सिद्धये नमः। ॐ स्थैर्यसौम्यायै नमः। ॐ शुभप्रदायै नमः। ॐ नृपवेश्मगतानन्दायै नमः। ॐ वरलक्ष्म्यै नमः। ॐ
भुवनेश्वर्यै नमः। ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः। श्रीलक्ष्मी सहस्रनामावलिः। ॐ नित्यागतायै नमः। ॐ अनन्तनित्यायै नमः। ॐ नन्दिन्यै नमः। ॐ जनरञ्जन्यै नमः। ॐ नित्यप्रकाशिन्यै नमः। ॐ स्वप्रकाशस्वरूपिण्यै नमः। ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ महाकन्यायै नमः। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ भोगवैभवसन्धात्र्यै नमः। ॐ भक्तानुग्रहकारिण्यै नमः। ॐ ईशावास्यायै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ महादेव्यै नमः। ॐ महेश्वर्यै नमः। ॐ हृल्लेखायै नमः। ॐ परमायै नमः। ॐ शक्तये नमः। ॐ मातृकाबीजरूपिण्यै नमः। ॐ नित्यानन्दायै नमः। ॐ नित्यबोधायै नमः। ॐ नादिन्यै नमः। ॐ जनमोदिन्यै नमः। ॐ सत्यप्रत्ययिन्यै नमः। ॐ स्वप्रकाशात्मरूपिण्यै नमः। ॐ त्रिपुरायै नमः। ॐ भैरव्यै नमः। ॐ विद्यायै नमः। ॐ हंसायै नमः। ॐ वागीश्वर्यै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ वाग्देव्यै नमः। ॐ महारात्र्यै नमः। ॐ कालरात्र्यै नमः। ॐ त्रिलोचनायै नमः। ॐ भद्रकाल्यै नमः। ॐ कराल्यै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ तिलोत्तमायै नमः। ॐ काल्यै नमः। ॐ कराळवक्रान्तायै नमः। ॐ कामाक्ष्यै नमः। ॐ कामदायै नमः। ॐ शुभायै नमः। ॐ चण्डिकायै नमः। ॐ चण्डरूपेशायै नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ चक्रधारिण्यै नमः। ॐ त्रैलोक्यजनन्यै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ त्रैलोक्यविजयोत्तमायै नमः। ॐ सिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ क्रियालक्ष्म्यै नमः। ॐ मोक्षलक्ष्म्यै नमः। ॐ प्रसादिन्यै नमः। ॐ उमायै नमः। ॐ भगवत्यै नमः। ॐ दुर्गायै नमः। ॐ चार्यै नमः। ॐ दाक्षायण्यै नमः। ॐ शिखायै नमः। ॐ प्रत्यङ्गिरायै नमः। ॐ धरायै नमः। ॐ वेलायै नमः। ॐ लोकमात्रे नमः। ॐ हरिप्रियायै नमः। ॐ पार्वत्यै नमः। ॐ परमायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ ब्रह्मविद्याप्रदायिन्यै नमः। ॐ अरूपायै नमः। ॐ बहुरूपायै नमः। ॐ विरूपायै नमः। ॐ विश्वरूपिण्यै नमः। ॐ पञ्चभूतात्मिकायै नमः। ॐ वाण्यै नमः। ॐ परमात्मिकायै नमः। ॐ परायै नमः। ॐ कालिकायै नमः। ॐ पञ्चिकायै नमः। ॐ वाग्मिन्यै नमः। ॐ हविषे नमः। ॐ प्रत्यधिदेवतायै नमः। ॐ देवमात्रे नमः। ॐ सुरेशानायै नमः। ॐ वेदगर्भायै नमः। ॐ अम्बिकायै नमः। ॐ नृत्यै नमः। ॐ सङ्ख्यायै नमः। ॐ जातये नमः। ॐ क्रियाशक्त्यै नमः। ॐ प्रकृत्यै नमः। ॐ मोहिन्यै नमः। ॐ मह्यै नमः। ॐ यज्ञविद्यायै नमः। ॐ महाविद्यायै नमः। ॐ मुख्यविद्यायै नमः। ॐ विभावर्यै नमः। ॐ ज्योतिष्मत्यै नमः। ॐ महामात्रे नमः। ॐ सर्वमन्त्रफलप्रदायै नमः। ॐ दारिद्र्यध्वंसिन्यै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ हृदयग्रन्थिभेदिन्यै नमः। ॐ सहस्रादित्यसङ्कासायै नमः। ॐ चन्द्रिकायै नमः। ॐ चन्द्ररूपिण्यै नमः। ॐ गायत्र्यै नमः। ॐ सोमसम्भूत्यै नमः। ॐ सावित्र्यै नमः। ॐ प्रणवात्मिकायै नमः। ॐ शाङ्कर्यै नमः। ॐ वैष्णव्यै नमः। ॐ ब्राह्म्यै नमः।
దేవదేవ నమస్కృతాయై నమః ఓం సేవ్యాయై నమః ఓం దుర్గాయై నమః ఓం కుబేరాక్ష్యై నమః ఓం కరవీర నివాసిన్యై నమః ఓం జయాయై నమః ఓం విజయాయై నమః ఓం జయంత్యై నమః ఓం అపరాజితాయై నమః ఓం పూజ్యకాయై నమః ఓం కాళికాయై నమః ఓం శాస్త్ర్యై నమః ఓం వీణా పుస్తకధారిణ్యై నమః ఓం సర్వజ్ఞశక్తయే నమః ఓం శ్రీశక్తయే నమః ఓం బ్రహ్మ విష్ణు శివాత్మికాయే నమః ఓం ఇళా పింగళికా మధ్య మృణాళీ తంతురూపిణ్యై నమః ఓం యజ్ఞేశాన్యై నమః ఓం ప్రధాయ हरि ओम हरि ओम जय वायवत्व देवो वत्सविता प्रापयन सेटरमाय धर्मणाप्याय गुणज्ञादेव भागवोजस्वती प्रयस्वती प्रजापतेरणमेवाय यक्ष्मावावत्तेनैकलभागदकमुनावद्रस्य हेतिपरिभावनन्तध्रुवा तस्मिन् भावदस्यागत्मीरजमानस्य पशोमाहि हरि ओम अग्रायाय विदये गणानां विदाये नमोदासस्य वरिहि हरि ओम नमो देवी रमण्या भवन्तु विदये कुलैयोर विश्ववस्त्रः हरि ओम ओमित्यग्रे व्याहरेज नमेति पश्चात् नारायणाय तुपरिष्टात् ओमित्येकाक्षरम् नारायणाय पञ्चाक्षराणि एतद्वै नारायणस्याष्टाक्षरम् पदम् योगवै नारायणस्याष्टाक्षरम् पदमध्येति सर्वप्रभः सर्वमायुरेति विन्दते प्राजापत्यम् राजस्पोषम् गोपत्यम् तदोमृतत्वमश्नुते तदोमृतत्वमश्नुते इति एवं वेद इति पठ्यते सर्वेषामधिपतिः परमः पुराणः परो लोकानाम् अधिजोतिहात्मन् भवते भवाय इच्छामोगिमखाभागम् रघुवीरम् महाबलम् सजेन भगरायान्तम् रामम् चत्राधाननम् तन्त्रिष्ट्वा शत्रुहन्तारम् मगर्षीणाम् सुगावधम् भूयिष्ठा वैदेही उत्तारम् प्रशस्वते दासामाविरोचोगे श्रीमानमोदाम्बुजः पीताम्बरधरस्वतीसाक्षात्मन्मलमन्मलः वैकुण्ठेन पदे लोके स्यादास्तम् जगत्पतिः आस्ते विष्णुरजिन्दात्मा भक्तैः संस्कारान्त्याख्यास्यामः ऋषुसङ्कर्तादानपुंसवनसीमन्तविष्णुबालिजातकर्मोत्तारणामकरणान्नप्राशनप्रभासागमनपिण्डभग्नचौलोपनयन पारायणसद्भावाकमलसमापत्तनपाणिग्रहणादिव्यक्ता संस्काराः सारीराः सर्वाण्यचाराद्यानि गुरुभक्ताः पुण्यायषुदार्याणि यज्ञोपवीतिनाः प्रदक्षिणम् निरतं तपस्वी वाग्विदाम्बरम् नारदं परिवृक्ष वाल्मीकिमुनिकुन्दलम् स्वाध्यायरतं तपस्वी वाग्विदाम्बरम् नारदं परिवृक्ष वाल्मीकिमुनिपुङ्गवम् धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेदायुत्सवः मामका पाण्डवा श्रीभगवकुरुवदसंजय धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेदायुत्सवः मामका पाण्डवा श्रीभगवकुरुवदसंजय मुनिवरं कृतपौर्वाग्निप्रियं मैत्रेय परिवृक्ष पराशरं मुनिवरं कृतपौर्वाग्निप्रियं मैत्रेय परिवृक्ष नमो चिन्त्यात्मकाग्निज्ञानवैराग्यराधे नादाय मुनये भगवद्भक्तिसिन्धवे नमो चिन्त्यात्मकाग्निज्ञानवैराग्यराधे नादाय मुनये भगवद्भक्तिसिन्धवे अखिलपूर्णजन्मत्येव मङ्गादिलीले वेदवेदभूतप्रातरक्षैकरीक्षे सुधीधरदेव्ये ब्रह्मणि श्रीनिवासे गौतमो परस्मिन् क्षेमषी भक्तिरूपा अखिलपूर्णजन्मत्येव मङ्गादिलीले वेदवेदभूतप्रातरक्षैकरीक्षे सुधीधरदेव्ये ब्रह्मणि श्रीनिवासे गौतमो परस्मिन् क्षेमषी भक्तिरूपा प्राणात्मसञ्जीवनी पूर्वाचार्य सुरक्षितां भगवती व्याघाति दूरस्थितां अनिदां निर्जाक्षरे स्मृतो भौमात्रिबन्धं वां वशस्वदां दुग्धापि मध्योर्ददां संसारान्यविधीमन भगवतः प्राणात्मसञ्जीवनीं पूर्वाचार्य सुरक्षितां भगवती व्याघाति दूरस्थितां अनिदां निर्जाक्षरे स्मृतो भौमात्रिबन्धं वां ओम भगवद्बोधाय नगतां विस्तीर्णां ब्रह्मसूत्रविद्यं पूर्वाचार्यासं तन्मतानुसारेण सूत्राक्षराणि व्याख्यास्यन्ते तदो
ब्रह्म जिज्ञासा अथातो ब्रह्म जिज्ञासा अत्रायमतः शब्द आनन्दर्ये भवति अतः शब्दो वृत्तस्य हेतुभावे अधीतसाङ्गसुरस्कवेदस्य अधिकल्पाच्चरकल्पज्ञानतया सञ्जातमोक्षाभिलाषस्यान्तस्रफल ब्रह्म जिज्ञासान्तरभाविनी ब्रह्मणो जिज्ञासा ब्रह्म जिज्ञासा ब्रह्मण इति कर्मणि षष्ठी अत्र कर्मणो विशेषविधानात् यद्यपि सम्पद सामान्य परिग्रहे जिज्ञासायाः विवेक्षत्वेन कर्म तत्सिद्धिः तथाप्याग्रेवः प्रान्तावज्ञानश्चैव प्राज्ञत्वात् कर्मणि षष्ठी क्रियते च प्रतिपदविधाना षष्ठी समस्यते इति कर्मणः समाधनीय शङ्करीयः प्रत्योगाच षष्ठी समस्यते इति ब्रह्मशब्देन सुरावधानस्य कल्याणगुणगणा पुरुषोत्तमो विधीयते सर्वत्र परत्रं ब्रह्मलङ्कः प्रगतञ्जतरोमेत्यमुख्यातः तदर्वेश्वरेव अताद् ब्रह्मशब्दार्थः तस्मादन्यत्र गुणनेवादौपचारिकः अनेकार्थकल्पना योगात् भगवच्छब्दवदे तावत्यादरैकम्प्राये जिज्ञासः अतः सर्वेश्वर एव जिज्ञासा कर्मभूतं ब्रह्म ज्ञातुमिच्छा जिज्ञासा इच्छायायुष्यमानप्रदात्वात् इच्छमानं मानवीयते पूर्वं भागवतेयस्य ब्रह्मज्ञानस्य अनन्तस्थिरबल पूर्वकर्मज्ञातनन्तरं तदेव ब्रह्मज्ञानं भवति श्रीमाधवाङ्कृजलचत्वे नित्यसेवा प्रेमा विलासे पराङ्कुशपादवत्तं कामादिदोषारमात्मदाश्रितानां रामानुजं विधिपतिं प्रणमामि मुहुना श्रीमाधवाङ्कृजलचत्वे नित्यसेवा प्रेमा विलासे पराङ्कुशपादवत्तं कामादिदोषारमात्मदाश्रितानां रामानुजं विधिपतिं प्रणमामि मूर्ध्ना। ओम यज्ञेशान्यै नमः ओम प्रधायै नमः ओम दीक्षायै नमः ओम दक्षिणायै नमः ओम सर्वमोहिन्यै नमः ओम अष्टाङ्गयोगिन्यै नमः ओम देव्यै नमः ओम निर्बीजध्यानगोचरायै नमः ओम सर्वतीर्थस्थितायै नमः ओम शुद्धायै नमः ओम सर्वपर्वतवासिन्यै नमः ओम वेदशास्त्रप्रमाणायै नमः ओम देव्यै नमः ओम षडङ्गादिपरक्रमायै नमः ओम शिवायै नमः ओम धात्र्यै नमः ओम शुभानन्दायै नमः ओम यज्ञकर्मस्वरूपिण्यै नमः ओम प्रतिज्ञै नमः ओम मेनकायै नमः ओम देव्यै नमः ओम ब्रह्मण्यै नमः ओम ब्रह्मचारिण्यै नमः ओम एकाक्षरपरायै नमः ओम तारायै नमः ओम भवबन्धविनाशिन्यै नमः ओम विश्वम्भरधरायै नमः ओम धारायै नमः ओम निराधारायै नमः ओम अधिकस्वरायै नमः ओम राकायै नमः ओम कुक्वे नमः ओम अमावास्यायै नमः ओम पूर्णिमायै नमः ओम हनुमन्यै नमः ओम द्युते नमः ओम श्रीनिवायै नमः ओम शिवायै नमः ओम अवस्यायै नमः ओम वैश्वदेव्यै नमः ओम विशङ्गिरायै नमः ओम पिप्पलायै नमः ओम विशालाक्ष्यै नमः ओम रक्षोघ्नैः नमः ओम वृष्टिकारिण्यै नमः ओम दुष्टविद्राविण्यै नमः ओम देव्यै नमः ओम सर्वोपद्रवनाशिन्यै नमः ओम शारदायै नमः ओम शरसन्धानायै नमः ओम सर्वशस्त्रस्वरूपिण्यै नमः ओम युद्धमध्यस्थितायै नमः ओम देव्यै नमः ओम सर्वभूतप्रभञ्जन्यै नमः ओम आयुधायै नमः ओम युद्धरूपायै नमः ओम शान्तायै नमः ओम शान्तिस्वरूपिण्यै नमः ओम गङ्गायै नमः ओम सरस्वती वेणी यमुना नर्मदा पदायै नमः ओम समुद्रवसनावासायै नमः ओम ब्रह्माण्डश्रेणिमेखलायै नमः ओम पञ्चवक्त्रायै नमः ओम दशभुजायै नमः ओम शुद्धस्फटिकसन्निभायै नमः ओम रक्तायै नमः ओम कृष्णायै नमः ओम सीतायै नमः ओम पीतायै नमः ओम सर्ववर्णायै नमः ओम निरीश्वर्यै नमः ओम कालिकायै नमः ओम चक्रिकायै नमः ओम देव्यै नमः ओम सत्यायै नमः ओम वटुकास्थितायै नमः ओम तरुण्यै नमः ओम वारुण्यै नमः ओम नार्यै नमः ओम ज्येष्ठादेव्यै नमः ओम सुरेश्वर्यै नमः
సంధ్యారాత్రి దివాజ్యోత్స్నాయై నమః ఓం కళాకాష్టాయై నమః ఓం నిమేషికాయై నమః ఓం ఊర్యై నమః ఓం కాత్యాయన్యై నమః ఓం శుభ్రాయై నమః ఓం సంసారార్ణవతారిణ్యై నమః ఓం కపిలాయై నమః ఓం కీలికాయై నమః ఓం అశోకాయై నమః ఓం మల్లికాయై నమః ఓం దేవికాయై నమః ఓం నందికాయై నమః ఓం శాంతాయై నమః ఓం భంజికాయై నమః ఓం భయభంజికాయై నమః ఓం కౌశిక్యై నమః ఓం వైదిక్యై నమః ఓం దేవ్యై నమః ఓం శౌర్యై నమః ఓం రూపాధికాయై నమః ఓం అధిభాసే నమః ఓం దిగ్వస్త్రాయై నమః ఓం నవవస్త్రాయై నమః ఓం కన్యకాయై నమః ఓం కమలోద్భవాయై నమః ఓం శ్రీయై నమః ఓం సౌమ్యలక్షణాయై నమః ఓం అతీతదుర్గాయై నమః ఓం సూత్రప్రబోధికాయై నమః ఓం శ్రద్ధాయై నమః ఓం మేధాయై నమః ఓం కృతాయై నమః ఓం ప్రజ్ఞాయై నమః ఓం ధారణాయై నమః ఓం కాంత్యై నమః ఓం శృతయే నమః ఓం స్మృతయే నమః ఓం ధృతయే నమః ఓం ధన్యాయై నమః ఓం భూతయే నమః ఓం ఇష్ట్యై నమః ఓం మనీషిణ్యై నమః ఓం విరక్తయే నమః ఓం వ్యాపిన్యై నమః ఓం మాయాయై నమః ఓం సర్వమాయా ప్రభంజన్యై నమః ఓం మాహేంద్ర్యై నమః ఓం మంత్రిణ్యై నమః ఓం సింహ్యై నమః ఓం ఇంద్రజాల స్వరూపిణ్యై నమః ఓం అవస్థాత్రయ నిర్ముక్తాయై నమః ఓం గుణత్రయ వివర్జితాయై నమః ఓం ఈషణత్రయ నిర్ముక్తాయై నమః ఓం సర్వరోగ వివర్జితాయై నమః ఓం యోగి ధ్యానాంతగమ్యాయై నమః ఓం యోగధ్యాన పరాయణాయై నమః ఓం త్రయీశిక విశేషజ్ఞాయై నమః ఓం వేదాంత జ్ఞాన రూపిణ్యై నమః ఓం భారత్యై నమః ఓం కమలాయై నమః ఓం భాషాయై నమః ఓం పద్మాయై నమః ఓం పద్మవత్యై నమః ఓం కృతయే నమః ఓం గౌతమ్యై నమః ఓం గోమత్యై నమః ఓం గౌర్యై నమః ఓం ఈశానాయై నమః ఓం హంసవాహిన్యై నమః ఓం నారాయణ్యై నమః ఓం ప్రపాధారాయై నమః ఓం జాహ్నవ్యై నమః ఓం శంకరాత్మజ్ఞాయై నమః ఓం చిత్రఘంటాయై నమః ఓం సునందాయై నమః ఓం శ్రియై నమః ఓం మానవ్యై నమః ఓం మనసంభవాయై నమః ఓం స్తంభిన్యై నమః ఓం శోభిన్యై నమః ఓం భాగ్యై నమః ఓం బ్రాహ్మిణ్యై నమః ఓం శత్రుమాలిన్యై నమః ఓం మోహిన్యై నమః ఓం ద్వేషిన్యై నమః ఓం వీరాయై నమః ఓం అఘోరాయై నమః ఓం రుద్రరూపిణ్యై నమః ఓం రుద్రైకాదశిన్యై నమః ఓం పుణ్యాయై నమః ఓం కళ్యాణై నమః ఓం లాభకారిణ్యై నమః ఓం దేవదుర్గాయై నమః ఓం మహాదుర్గాయై నమః ఓం స్వప్నదుర్గాయై నమః ఓం అష్టభైరవ్యై నమః ఓం సూర్యచంద్రాగ్నిరూపాయై నమః ఓం గ్రహనక్షత్రరూపిణ్యై నమః ఓం బిందునాద కళాతీతాయై నమః ఓం బిందునాద కళాత్మికాయై నమః ఓం దశవాయుజయాకారాయై నమః ఓం కళాషోడశ సంయుతాయై నమః ఓం కాశ్యప్యై నమః ఓం కమలాయై నమః ఓం దేవ్యై నమః ఓం నాదచక్ర నివాసిన్యై నమః ఓం మృడాధారాయై నమః ఓం స్థిరాయై నమః ఓం గుహ్యాయై నమః ఓం దేవికాయై నమః ఓం చక్రరూపిణ్యై నమః ఓం అవిద్యాయై నమః ఓం శార్వర్యై నమః ఓం భుంజాయై నమః ఓం జంభాసుర నిబర్హిన్యై నమః ఓం శ్రీకాయాయై నమః ఓం శ్రీకలాయై నమః ఓం శుభ్రాయై నమః ఓం కర్మ నిర్మూలకారిణ్యై నమః ఓం ఆదిలక్ష్మ్యై నమః ఓం గుణాధారాయై నమః ఓం పంచబ్రహ్మాత్మికాయై నమః ఓం పరాయై నమః ఓం శృతయే నమః ఓం బ్రహ్మముఖావాసాయై నమః ఓం సర్వసంపత్తిరూపిణ్యై నమః ఓం మృత సంజీవిన్యై నమః ఓం మైత్ర్యై
सोमसंहतये नमः ॐ चिन्तामणये नमः ॐ चिदानन्दाय नमः ॐ पञ्चबाणप्रबोधिन्ये नमः ॐ बाणश्रेणये नमः ॐ सहस्राक्षे नमः ॐ सहस्रभुजपादुकायै नमः ॐ सन्ध्यापनये नमः ॐ त्रिसन्ध्याखायै नमः ॐ ब्रह्माण्डमणिभूषणायै नमः ॐ वासव्यै नमः ॐ वारुणीसेव्यायै नमः ॐ कुलिकायै नमः ॐ मन्त्ररञ्जिन्यै नमः ॐ जितप्राणस्वरूपायै नमः ॐ कान्तायै नमः ॐ काम्यवरप्रदायै नमः ॐ मन्त्रब्राह्मणविद्यार्थायै नमः ॐ नादरूपायै नमः ॐ भविष्यत्यै नमः ॐ अधर्मण्यै नमः ॐ सृत्यै नमः ॐ शून्यायै नमः ॐ कल्पनावर्जितायै नमः ॐ सत्यै नमः ॐ सत्ताजातये नमः ॐ प्रमायै नमः ॐ मेयायै नमः ॐ अप्रमित्यै नमः ॐ प्राणदायै नमः ॐ गतये नमः ॐ अपर्णायै नमः ॐ पञ्चवर्णायै नमः ॐ सर्वदायै नमः ॐ भुवनेश्वर्यै नमः ॐ त्रैलोक्यमोहिन्यै नमः ॐ विद्यायै नमः ॐ सर्वभर्त्रै नमः ॐ क्षरायै नमः ॐ अक्षरायै नमः ॐ हिरण्यवर्णायै नमः ॐ हरिण्यै नमः ॐ सर्वोपद्रवनाशिन्यै नमः ॐ कैवल्यपदवीरेखायै नमः ॐ सूर्यमण्डलसंस्थितायै नमः ॐ सोममण्डलमध्यस्थायै नमः ॐ वह्निमण्डलसंस्थितायै नमः ॐ वायुमण्डलमध्यस्थायै नमः ॐ व्योममण्डलसंस्थितायै नमः ॐ चक्रिकायै नमः ॐ चक्रमध्यस्थायै नमः ॐ चक्रमार्गप्रवर्तिन्यै नमः ॐ कोकिलाकुलचक्रेशायै नमः ॐ पक्षतये नमः ॐ पङ्क्तिपावनायै नमः ॐ सर्वसिद्धान्तमार्गस्थायै नमः ॐ षड्वर्णापरवर्जितायै नमः ॐ शतरुद्रहरायै नमः ॐ हन्त्यै नमः ॐ सर्वसंहारकारिण्यै नमः ॐ पुरुषायै नमः ॐ पौरुष्यै नमः ॐ तुष्टये नमः ॐ सर्वतन्त्रप्रसूतिकायै नमः ॐ अर्धनारीश्वर्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ सर्वविद्याप्रदायिन्यै नमः ॐ भार्गव्यै नमः ॐ याजुश्रीविद्यायै नमः ॐ सर्वोपनिषदास्थितायै नमः ॐ व्योमकेशाय प्राणायै नमः ॐ पञ्चकोशविलक्षणायै नमः ॐ पञ्चकोशात्मिकायै नमः ॐ प्रतीचे नमः ॐ पञ्चब्रह्मात्मिकायै नमः ॐ शिवायै नमः ॐ जगज्जराजनित्रे नमः ॐ पञ्चकर्मप्रसूतिकायै नमः ॐ वाग्देव्याभरणाकारायै नमः ॐ सर्वकाम्यस्थितायै नमः ॐ अष्टादशचतुष्षष्टिपीठिका विद्यायुतायै नमः ॐ कालिकाकर्षणश्यामायै नमः ॐ यक्षिण्यै नमः ॐ किन्नरेश्वर्यै नमः ॐ केतक्यै नमः ॐ मल्लिकायै नमः ॐ अशोकायै नमः ॐ वाराह्यै नमः ॐ धरण्यै नमः ॐ ध्रुवायै नमः ॐ नारसिंह्यै नमः ॐ महोग्रास्यायै नमः ॐ भक्तानामार्तिनाशिन्यै नमः ॐ अन्तर्बलायै नमः ॐ स्थिरायै नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ जरामरणनाशिन्यै नमः ॐ श्रीरञ्जितायै नमः ॐ महाकायायै नमः ॐ सोमसूराज्ययोजनायै नमः ॐ अदितये नमः ॐ देवमात्रे नमः ॐ अष्टपुत्रायै नमः ॐ अष्टयोगिन्यै नमः ॐ अष्टप्रकृतये नमः ॐ अष्टाष्टविभ्राजिन्यै नमः ॐ विकृताकृतये नमः ॐ दुर्भिक्षद्वर्तिन्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ सीतायै नमः ॐ सत्यायै नमः ॐ रुक्मिण्यै नमः ॐ ख्यातिजायै नमः ॐ भागव्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ देवयोनये नमः ॐ तपस्विन्यै नमः ॐ शाकम्भर्यै नमः ॐ महाशोणायै नमः ॐ गरुडोपरिसंस्थितायै नमः ॐ सिंहगायै नमः ॐ व्याघ्रगायै नमः ॐ देव्यै नमः ॐ वायुगायै नमः ॐ महात्रिगायै नमः
साक्षैकलोचनाय नमः ॐ गिडापिङ्गलाय नमः ॐ ब्रह्मभेदिन्यै नमः ॐ कालचक्राशयोपेताय नमः ॐ कालचक्रस्वरूपिण्यै नमः ॐ वैशारद्यै नमः ॐ मधुश्रेष्ठाय नमः ॐ वरिष्ठाय नमः ॐ सर्वदीपिकाय नमः ॐ वैनायक्यै नमः ॐ वरारोहाय नमः ॐ श्रेणीवेलाय नमः ॐ बहिर्वलये नमः ॐ जम्भिन्यै नमः ॐ दृम्भिन्यै नमः ॐ जृम्भकारिण्यै नमः ॐ गणकारिकायै नमः ॐ शरण्यै नमः ॐ चक्रिकायै नमः ॐ अनन्तायै नमः ॐ सर्वव्याधिचिकित्सक्यै नमः ॐ देवक्यै नमः ॐ देवसङ्कासायै नमः ॐ वारिधये नमः ॐ करुणाकरायै नमः ॐ सर्वर्यै नमः ॐ सर्वसम्पन्नायै नमः ॐ सर्वपापप्रभञ्जिन्यै नमः ॐ एकमात्रायै नमः ॐ द्विमात्रायै नमः ॐ त्रिमात्रायै नमः ॐ परायै नमः ॐ अर्धमात्रायै नमः ॐ परायै नमः ॐ सूक्ष्मायै नमः ॐ सूक्ष्मार्धार्धपरायै नमः ॐ अपरायै नमः ॐ एकवीरायै नमः ॐ विशेषाख्यायै नमः ॐ षष्ट्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ मनस्विन्यै नमः ॐ नैष्कर्म्यायै नमः ॐ निष्कलालोकायै नमः ॐ ज्ञानकर्माधिकायै नमः ॐ गुणायै नमः ॐ सबन्ध्वानन्दसन्दोहायै नमः ॐ व्योमाकारायै नमः ॐ निरूपितायै नमः ॐ गद्यपद्मात्मिकावाण्यै नमः ॐ सर्वालङ्कारसंयुतायै नमः ॐ साधुबन्धपदन्यासायै नमः ॐ सर्वोकसे नमः ॐ घटिकावळये नमः ॐ षट्कर्मिण्यै नमः ॐ कर्कशाकारायै नमः ॐ सर्वकर्मविवर्जितायै नमः ॐ आदित्यवर्णायै नमः ॐ अपर्णायै नमः ॐ कामिन्यै नमः ॐ नररूपिण्यै नमः ॐ ब्रह्माण्यै नमः ॐ ब्रह्मसन्तानायै नमः ॐ वेदवागीश्वर्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ पुराणन्यायमीमांसा धर्मशास्त्राक्रमसुतायै नमः ॐ सद्यो वेदवत्यै नमः ॐ सर्वायै नमः ॐ हंस्यै नमः ॐ विद्यादिदेवतायै नमः ॐ विश्वेश्वर्यै नमः ॐ जगद्धात्र्यै नमः ॐ विश्वनिर्माणकारिण्यै नमः ॐ वैदिक्यै नमः ॐ वेदरूपायै नमः ॐ कालिकायै नमः ॐ कालरूपिण्यै नमः ॐ नारायण्यै नमः ॐ महादेव्यै नमः ॐ सर्वतत्त्वप्रवर्तिन्यै नमः ॐ हिरण्यवर्णरूपायै नमः ॐ हिरण्यपदसम्भवायै नमः ॐ कैवल्यपदव्यै नमः ॐ पुण्यायै नमः ॐ कैवल्यज्ञानलक्षितायै नमः ॐ ब्रह्मसम्पत्तिरूपायै नमः ॐ ब्रह्मसम्पत्तिकारिण्यै नमः ॐ वारुण्यै नमः ॐ वारुणाराध्यायै नमः ॐ सर्वकर्मप्रवृत्तिन्यै नमः ॐ एकाक्षरपरायुक्तायै नमः ॐ सर्वदारिद्र्यभञ्जिन्यै नमः ॐ पाशाङ्कुशान्वितायै नमः ॐ दिव्यायै नमः ॐ वीणाव्याख्याक्षसूत्रभृते नमः ॐ एकमूर्तये नमः ॐ त्रयीमूर्तये नमः ॐ मधुकैटभभञ्जिन्यै नमः ॐ साङ्ख्यायै नमः ॐ साङ्ख्यवत्यै नमः ॐ ज्वालायै नमः ॐ ज्वलन्त्यै नमः ॐ कामरूपिण्यै नमः ॐ जाग्रन्त्यै नमः ॐ सर्वसम्पत्तये नमः ॐ सुषुप्तायै नमः ॐ स्वेष्टदायिन्यै नमः ॐ कपालिन्यै नमः ॐ महादंष्टायै नमः ॐ भ्रुकुटीकुटिलाननायै नमः ॐ सर्वावासायै नमः ॐ सुवासायै नमः ॐ निवृत्त्यै नमः ॐ सृष्ट्यै नमः ॐ शक्वर्यै नमः ॐ छन्दोगणप्रतिष्ठायै नमः ॐ कल्माश्यै नमः ॐ करुणात्मिकायै नमः ॐ चक्षुष्मत्यै नमः ॐ महाघोषायै नमः
ॐ खड्गचर्मधरायै नमः ॐ अतन्यै नमः ॐ शिल्पवैचित्र्यविज्योतितायै नमः ॐ सर्वतोभद्रवासिन्यै नमः ॐ अचिन्त्यलक्षणाकारायै नमः ॐ सूत्रभाष्यनिबन्धनायै नमः ॐ सर्ववेदार्थसम्पत्तये नमः ॐ सर्वशास्त्रार्थमातृकायै नमः ॐ अक्षरादिक्षकारान्तायै नमः ॐ सर्ववर्णकृतस्थलायै नमः ॐ सर्वलक्ष्म्यै नमः ॐ सदानन्दायै नमः ॐ सारविद्यायै नमः ॐ सदाशिवायै नमः ॐ सर्वज्ञानायै नमः ॐ सर्वशक्त्यै नमः ॐ खेचरीरूपगायै नमः ॐ उच्छ्रितायै नमः ॐ अणिमादिगुणोपेतायै नमः ॐ पराकाष्ठायै नमः ॐ परागतये नमः ॐ हंसयुक्तविमानस्थायै नमः ॐ हंसारूढशशिप्रभायै नमः ॐ भवान्यै नमः ॐ वासनाशक्तये नमः ॐ अकृतिस्थायै नमः ॐ अखिलायै नमः ॐ कलायै नमः ॐ तन्त्रहेतवे नमः ॐ विचित्राङ्ग्यै नमः ॐ वामगङ्गा विनोदिन्यै नमः ॐ वर्षायै नमः ॐ वार्षिकायै नमः ॐ ऋग्यजुस्रामरूपिण्यै नमः ॐ महानद्यै नमः ॐ नदीपुण्यायै नमः ॐ अगण्यपुण्यगणक्रियायै नमः ॐ समाधिगतलभ्यार्थायै नमः ॐ श्रोतव्यायै नमः ॐ स्वप्रियायै नमः ॐ घृणायै नमः ॐ नामाक्षरपदायै नमः ॐ देव्यै नमः ॐ उपसर्गरकाञ्चितायै नमः ॐ निपातोरुद्वय्यै नमः ॐ जङ्गामातृकायै नमः ॐ मन्त्ररूप